मेला अउरी उत्सव का देश है आपन हिंदुस्तान। खास करके हिंदू धर्म तो आस्था का रंग में रंगाइल नाना प्रकार के मेला उत्सव और त्योहारन से भरल पड़ल बा। एहू में हर त्योहार के अपन अलग मान्यता और महत्व बा। मकर संक्रांति यानी खिचड़ी भी ऐसा एगो त्योहार आ मेला है। बोलू कहल जाओ कि स्नान दान वाला त्योहारन में सबसे बड़ त्योहार हो तो कौन अतिशयोक्ति ना हुई। मकर संक्रांति सृष्टि का इकलौता साक्षात देवता सूरज और साक्षात देवी गंगा का पूजा अर्चना का त्योहार है। धार्मिक ग्रंथन में मकर संक्रांति के दिन गंगा में स्नान और सूर्य के अर्घ्य दिहला का संगे संगे पूजा तप दान श्राद्ध तर्पण आदि का बड़ा महत्व है। यही से आज के दिन लोग गंगा नदी में आस्था का डुबकी लगावलन आ घी कंबल तिल आदि दान करेलन। मकर संक्रांति का धार्मिक मान्यता और लोक आस्था लोगन के दूर दूर से गंगा स्नान खातिर खींच ले आवेला। हरिद्वार से लगा के इलाहाबाद बनारस बक्सर पटना और गंगा सागर तक हर गंगा तट पर मकर संक्रांति के दिन आस्था का समुंदर लहराला। जहां गंगा नइखी वहां स्थानीय नदियन में भी खिचड़ी के दिन आस्था के डुबकी खूब लागेला। मकर संक्रांति का महत्व धार्मिक बा तो भौगोलिक और खगोलीय भी। नाम का पीछे ही एकर महत्व भी छुपल बा। आज के ही दिन सूरज उत्तरायण होके पृथ्वी के उत्तरी गोलार्ध में प्रवेश करलन। साथ ही प्रकृति और फसलन के चक्र से भी मकर संक्रांति का रिश्ता जुड़ल बा। दरअसल हिंदू आस्था के अधिकतर त्योहार लोक जीवन से भी जुड़ल होवन से, खास करके खेती किसानी से। मकर संक्रांति भी ऐसे त्योहार है। भौगोलिक और खगोलीय मान्यता और सिद्धांत के मुताबिक सूर्य हर राशि के प्रभावित करेलन। एक क्रम में सूर्य जौना घड़ी मकर राशि के संक्रमित करेलन मतलब प्रवेश करेलन उहे समय मकर संक्रांति कहाला। धार्मिक और ज्योतिषीय मान्यता के मुताबिक मकर राशि का स्वामी ग्रह सूर्य पुत्र शनि होवन। मानल जाला कि मकर संक्रांति के दिन सूर्य अपना बेटा शनि से मिले उनका घरे जालन। भूगोल विज्ञान के भारतीय मान्यता के मुताबिक खिचड़ी के ही सूर्य उत्तरायण होकर पृथ्वी के उत्तरी गोलार्ध में प्रवेश करलन। सूर्य का उत्तरायण होखला के चलते मकर संक्रांति के दिन से रात छोट और दिन बड़ होके शुरू हो जाला। शास्त्रों के मुताबिक उत्तरायण सूर्य का पूजा उपासना शुभ लाभकारी और पुण्यदायक होला। खगोलीय और धार्मिक मान्यता से इतर मकर संक्रांति का त्योहार सीधा सीधा लोक जीवन और लोक संस्कृति से भी जुड़ल बा, खासकर कृषि और खेती किसानी से। दरअसल ये मौसम चावल तिल गन्ना आदि खरीफ का फसलन के तैयार होके और उन्हन के खेत से घरे ले आवे के रहेला। खेत का अनाज से घर भरेला आ ई एगो खुशी का मौका होला। यही से मकर संक्रांति के दिने तिल चावल गुड़ आदि के दान आ चिवड़ा खिचड़ी तिलकुट आदि खाए के परंपरा है। कहल जाओ तो मकर संक्रांति सदियन से निर्बाध चलल आ रहल प्रकृति या मनुष्य के अन्योन्याश्रय संबंधन का सेलिब्रेशन है, जौना में आस्था श्रद्धा के रंग घुलल रहेला।